का जाने लड़का कहाँ बाटे, कोनो काम धाम करी कि ना, कोनो एको थाहे पता नहीं खे रहते, खाली सुतिया करता घर में ढुकिया के। नबीनवा नबीनो उन्हें गेहूं पागल काटे की तैयारी हो गई, सारा लोग कटलक। मैंने बोला नहीं अब बड़का डिब्बा छोटी डिब्बा कहाँ से आ घरे। नबीनवा कहाँ बा? सुतल बाने। आ तू वही लोग दाढ़ी करे जाके जगह ओकरा के तो अब ये सुधर तो अब वही सुतल बा तो जागी ना, 6 महीना बाद जाई कुम कर ना का है आइल बा ओकरा पक्ष के जगह तीर जाके जगह के चाहता रे कुछ ठीक बा जाता जो जल्दी जो भेजो करे के पहले है पक दाढ़ी करे ओकर तो अभी कोई एकरा काम ठीक नहीं चिंता बाटे। सारा लोग साला गेहूं काट कर घर में रखेला, कहीं में खेत में फल बटे का होते ना जा सुतो कुम करन 6 महीना भोजन में सुना था कि ना है का खेत पर ओकर बड़ा साफ है ना का थे तो रोगिल मन बने का थे थोड़ा उठ के आइलो काम है कोनो चिंता बा कि ना, कोनो सारा के हुआ हिंगो फल बा कटनी होई कि ना तो जा कर माने हमरे का पारे लिखल बा कि जाय कर तू जाके सुतिया करबा घर में त हमरा का पढ़े लिखल बा हमरा का पर खाए के भी तो घीचे तला जाके चाट थोड़ी ना मुझे तो तू ना घीचे लो तो घीचे लो तो उतना करत नहीं चिंता फ्री के बटे काम के याद दिलाओ तनी चल के हंसुआ निकाला चुपचाप चले काट बहुत मत हमरा से जानले कि ना जा तनी चल ले लेबा ऐसा हम लोलवा वही में रही ना रही ना ह चाचा भतीजा तो एके पो गइले बालो छाछी तारा लोग के बटे जोरे तरह गा देख के जरूरत नहीं हम छाछी तू सुधार जाएगा चक्कर में रहबत बिगाड़ देता है जानले कि ना कहे पढ़ाई लिखाई पर ध्यान दे कहेंगे यही ना बोले सिखाता है एकरा बहकावा में जाके हॉस्पिटल ले जो हॉस्पिटल लेके आ जल्दी देखा चाचा तो चाचा भतीजो संगे संगे ओकरा संगे मिल गइल बटे अब ओकरे लेखा बोलत तटे का दू यही ना सुनेला अभी जल्दी निकल बे निकले तनी नु हॉस्पिटल मिली तबे नु हॉस्पिटल में खे मिलते देख मौका में रखल होई काम करे के रही तब नु चल तू काम ओकरा काम ले ओकरा के संगे इना काटी ते घर में रह जो पढ़ाई कर जो घर में ना बुआ मत जो काहे तू बे मतलब वाला काम कर लो हो जाई गेहूं में टून और हली तो फिर एकरा घाव होई कि ना है जो घर में पढ़ाई कर ते चल सुन ना का कहला सर है सुनी ना चल चल अब चल कटनी कर चल हम आते बन चल तू मने बाद में आइबो अरे दादा ते अभी 4 गो कटबे ना पुलिया तले हम पहुंच नु जाम काहे चिंता कइले बारे जो चल हम आते बने तनी हिनकरा के सिखा दी बढ़िया से करे का कहला करे ओ हमरा जोरी बसिए गइल बारन बताव तनी सूते नहीं खन दे चैन से आ तू गहू देता तू तो आवरी उपदर कर ले बारन छीट दे तनी जामे के जाम जाता रहो अपने से कटाई के दम नहीं खे का बनिया के कटा जइतो मर्दो हम अपन आईती बिटोरती मुरी पर लत्ती चल जइती ए आइगु हमन की कहलन जे खाली एको गो काम ना करे आ भेज देलन काटे के, लेकिन हम ना काटेम तारा के काटी ई अब हमार दिमाग बताई। चलो तले भैया यन तले सोचे द कुछ जब तक ले नहीं खाना आवत तब तक ले बैठे द बुझाता कि भैया आवे तारा आवे द ऐसा उपाय लगेले बानी नु कि ना हम काटेम ना ऊ कटिए तू गेहूं देवता ढेर दे धधाई रहल कि नबीनवे के हाथे कटाए अभी तार भाग बताई कि केकरा हाथे कटइब। अब देखो हम कौन खेल खेले तनी का करते रहते खेत में भेजनी है काटे खातिर खड़ा होकर टंडैली करते रहे काटे उटे के मन उन बा कि ना कि जाके सुतिया करबे ना भैया हमरा काटे के मन बा तो ये मन हटे किया के खेत में टंडैली करते रहे खड़ा हो कहते रहे काटे के मन बा क्या करलो जो दही काटे भेटनी अनु हां हऊ चिहुटे ना जो नीचे धोएला हां हां उ देखनी हो कि मां ट्रैक्टर लेके रौदत चल जात लोग काटे आला कौन सी काटे आला गेहूं काटे आला जल्ला का कहता का मतलब काटे ले जाता तो ले जाए दे ओकरा के मतलब नहीं के जल्ला का कहता कहता का रे तोर भाई कलाकार हो आ तोरा से गेहूं कटवावे था तो कटवावे तो उसे का भल कह कि हमरा से कटवावता ना हम जल्ला का कहनी हो का कहले है कोनी ओसे तोरा का मतलब तब ठीक है कहले है तो कहता का ओकरा खाली बात लही ले बा म्हणजे लही ले बा कहे के का चाहता रे कहे के चाहता नु हां कि कलाकार होके अपना भाई के हाथे गेहूं कटवावे था
आउ बुधन काका के हाँ हाँ लइकवा नहीं कौन सा हाँ हाँ ओकनी के आइल बन सब बाहर से कौन चारों आगल बना सका हाँ। अच्छा अच्छा तो काटत हम सके हूँ ना ओकनियो के आके कह दन सका ते हूं ट्रैक्टर से कटवा ले तो कनियो पैसा धइल बा हाँ तो ठीक है तो कहता कर ले का कि तहनी के यही पर भांजे लो सकी हमनी के कलाकारे होई सो ये हमरा कहत अच्छा ना लागल हो लेकिन छोड़ा हो सकता है का मतलब हमनी के काट लिए ई 9 कट्ठा बा हो जा 12 कट्ठा हो जा 24 कट्ठा काट लिए ना रे लेकिन लोग कहत तो ठीक नहीं लागत ई ठीक है हाथ से काटल तो सुना ना लोग के काम हक हल छोड़ दो सुना हटाओ चले के काटे बैठो न सुन न बतिया सुन न तेहू तनी समझदार भइले तनी बड़का होता रे जवान होता रे त अपना दिमाग से सोच के बढ़िया बटे हाथ से कटाई तो है लोग बोल मारत टे या साचो न भी ठीक है हाई ए ना ठीक तो ना कहे लेकिन उतना पैसा धइल बा इहो तो बात पैसों के तो कमजोरिये हाँ, बटे तो चला फिर लेकिन चलो इहो बतिया देहे के बनू कि कलाकार न लोग कहेला कि वीडियो बनावे न से यूट्यूबर हमें से काम करी है से ई सब तो का कलाकार काम ना करेलन सका काम करे ले सो लेकिन हईसला हई बताओ हई चिहुटना के कहत रे चिहुटना तो ईंटा ढोएला रे इतना पैसा ओकरा कहां से जागल ट्रैक्टर से कटवावता अच्छा वो सब छोड़ तू झूठो के इतना सोचे तारो अरे सोचेला बतिए बटे बतावो हई कोनो ईंटा में कमाए का तू जाके ट्रैक्टर से कटवावता हूं 4-4 गो बेटा बने सो और साला उ बाहर में इतना कमाएले हैं सरे छोड़ा ना ओकनी के कादू इज्जत चल जाई काट के 4 बोझा रखइया तो ए ससुरु लो दादा परदादा गेहूं करलक त इज्जते ना कोई इलाज काटला से लोग की इज्जत जाता टे छोड़ा इज्जत ना जाता लोग के हैं? ओकनी के इज्जत जाता तो जाए दो हमनी के इज्जत थोड़े बाकी जाई लेकिन सोचो हूं वाला बात बा नबीन का कि साला ये हाथे नखन से काटते इतना कोनी की इज्जत बड़का हो गल बटे ओकने तो ज्यादा हमनी की इज्जत बटे तबो हमनी काटे चलाइल बनी सब तो छोड़ा ना उसे का मतलब ओकनी के अब बात मत सोचो लेकिन सुना ना भैया हां ये नु कि 1 महीना 2 महीना काटेम तो चाम तो नहीं जो साई करिया होकेम तो 800-900 के क्रीम लगाओ जाई गोराजम सो 800-900 की क्रीम लग जाई ओ लेकिन सुना ना भैया हां 800-900 में नु सब कटाइयो जाई यो बात ठीक है कहता रे 800-900 में साला क्रीम लगाएम सो करियो हो जाम सो 800-900 में कटाइयो जाई हैं आ कोनो कम थोड़े जमा कइले बानी सो लेकिन छोड़ा भैया उसे हमनी के कोनो ना मतलब पैसा नहीं कमी नहीं खे नबीन पैसा ढेर बचैले बन तोरा के हम ना बतावे नहीं लेकिन आज बात इज्जत के नु आ गइल बा तो सुना ट्रैक्टर ना ले कोनो जाता है पैसा बचैले बार तो बचाओ घर बनावल जाई घर ना बनावल जाई अब इज्जत बनी नबीन जान लो घर बनी साला पलानी में रहल जी उ मंजूर बताओ चिउटना ईटा पर साला कमाता ते कहत है कि ट्रैक्टर से नबीनवा तोर बड़ भाई कलाकार हमें हंसबस कटवावत ने हंसताने स हंसल निकालल जी ओकनी से पहले कटवाएम हम ए आन बान निहारताने स हैं ना भैया मत कटवाबो काहे? तो कहबा का एक दिन कि नवीनवा ते ही तो कहिस तो कटवा देनी पैसा हमर जियान करवा देलिस कोनो बात ना हई हाथ में नु इतना दम बाकी सब काट के धो के रख दे वो बात तो बढ़ले बटे लेकिन बात आन बान के नु आगल बटे हंसबा से काटे के तो काट के बिगिए देम स लेकिन केहू ललकार के चल गेल बा हमनी के तो कटाई मशीन से कटाई तो पैसा हैंगा जियान करी सो हाँ होखे तो जियान होता तब लेकिन कपार पर ना ढोवाई या ना हंसुआ से कटाई मशीन से कटाई ट्रैक्टर पर लदवा के ले जब ट्रैक्टर पर ठीक। कपारों पर नहीं ढोवे के ना साचो? हाँ रे साचो कहतनी ए वो देखियो सा दमड़ी हाथे ना पिटाई लबदा से ना पिटाई दमड़ी मशीन लिया के दमाए ठीक बनू एगो काम तोरा ना करे पर जितना पैसा बसला उतना पैसा लगा दे पूरा टोला भर पूरा गांव भर के लोग देखी कि मनोहरा ये काम हाथे ना के सारा मशीन से भइल लागे दे पैसा लागी तब आ ओकरा बाद जाके छाती उतार गए कहिए ओकनी के द्वार पर कि देख हमार भैया साचो कलाकार हमन एक दिन खेत में झांकी पाए ना गइल ना सब काम हो गइल खाली पैसा से लेकिन सुना ठीक ना बनू हाँ जियान हो जाई नु तो भीतरे में बहुते दिन लग जाई अरे लागत तो लागे दे बहुते दिन से का भइल लगाएम हम जीवन बिता देम कमाए में लेकिन इज्जतिया एक बेर चली तो फेर आई दोहरा के लोग हंसी कि ना फेर साला कहियो सुनू कि कहलो के बात ट्रैक्टर से ना कटोइले कहियो से कि ना कहियन सा लेकिन तब? से हमनी क्या मतलब बा बबुआ मतलब इज्जत के बाटे एक बेर इज्जत चल जा तो दोहरा के ना वेले बात के ध्यान दो ई तो तू ठीक है कहता रह लेकिन ओकनी के जवन कह देले बान तो ओकनी के अब दिमाग में मत नचाबो ना ईट के जवाब हम पत्थर से देवे आवेला बाबुआ हम दे के रहे उ खाली कटनी मशीन ले गइल बाने कहत नहीं कि ट्रैक्टर पर डाला पला दबा के ढोइबो करब लेबर लगवा के आ दौड़ी करवाए आ उहो जौन आवेला नु गेहूं
गेहूं का पार पर तोरो नहीं के ढोए के ऊ हो लेबर से ढोए। साचो अब भूसा खोप में भरे खातिर भूसो खातिर लेबर लगवाएम रे। एगो काम तोरा नहीं करे के ना हम करेम। चल टेंशन ते खत्म चले कर का? हाँ चले के नहीं काटे इतनी सुखी बात से तू अतना एथी लमरा के कह दिलो ए। इतना लमड़ा के कहे के इतना लमड़ा के करबो करेम रे। इज्जत के बात बटे। अच्छा छोड़ो, इतनी सुखी बात के दिमाग में ना नचावे के भैया। नाच गइल बा ई बात तोरा भैया के दिमाग में नाच गइल बा, बढ़िया से नाच गइल बा। आई जब तक नाची नु जब तक ले काम साला खत्म ना हुई, वही दिन जाके नाचल खत्म होई। आ काम होई ओकनी से पहले करवाएम। देखी हेते सचो के हाँ रे साँचो के पैसा काले उठा के लिए मैं सब कटवा के रखवा देम। लेकिन पैसा खर्चा मत करो भैया, घर बनवावो जाई। अरे घर बनी नु कह तनी मरई में एडजस्ट कर ली जाई, मरई में रह ली जाई। प्रोग्राम फेर करें फिर पाई पाई जोड़ के बिटोल ऊ मंजूर, चाहे जिंदगी बिता दिए सर मरई में ऊ मंजूर। कुआरे रह चल जी कोनो बिया खाई तैयार ना हुई तो, लेकिन हई जतिया एक बेर चल जाई नु तो मुँह वाला के बराबर बा बाबू हमर। का चाहता रे कि मर जाई सब चूल्ही में साला ढूक के। चूल्हे में काहे के ढुक के मरब? तो हमें कहता तार मुड़ियो ना आटी। मुड़ियो ना आती, लेकिन वैसा जरूरत नौबत ना पड़ी। ठीक नु ऐसा नौबत ना आई कि हमनी के चूल्हे में मुड़ी लगा के मुँहे के पड़ी। ओकनी के चूल्हे में मुड़ी लगाई हंस नौबत ओकनी के आई मुँहे के जान ले जे कहले बाने सो ओकनी के जवाब मिली। आ देखई है आ नाच नाच के कहिए कि देख भैया एगो एगो दाना ना छुए दलहन हमरा के आ सब काम हो गए, सब काम हो गई। तो ठीक बा, जाई का अभी कहई। अब अही मत जो, अब अही मत जो, काल सब खत्म हो जाता नु ओकरा बाद जाके कहिए। ठीक बा, ठीक बा नु? ठीक बा। एगो काम कर हाँ। यही जा रह पूछ काहे खातिर काहे खातिर? वो ट्रैक्टरवा जब आई नु कटवा के तो यही लगले धर रात ही में कटवाओ। 500 रात ही रुपए में? ना तैयारी तो 600 रुपए कट्ठा कटवाओ। लेकिन ठीक कटवा बा। पैसा हम नु देम ठीक आओ बा, सर के चिहुटना के आ हुनकर बेटा चरवाइल बने तो सब कोनो के बिटोर ली है। आ रात भर कही कि देखस आंख चियार के कि भैया हमारा कटवावत ताने फाड़ मशीन के। से, हाँ मशीन से कटवावत ताने। आ एकेगो ट्रैक्टर ना एगो तेकड़ा के धर कटवावे, एगो तले हम बाजार से भेजतनी। एकेगो ठीक खेत बा, में दू ठीक गो बा। ट्रैक्टर लगावा कटवाए। जा जा जा। ठीक बा नु? साफ माथा खराब कर देना सब बोल मारे चल हलो आयरा गरा बुझ ले वालो हमनी के बुझते इज्जते नहीं खे। आवला के ढेर इज्जत बा। ढेर इज्जत बाटे जाता नहीं हम नबीन अब ट्रैक्टरवा तो घेर के कटवाओ। अभी हमरे भैया के बुझते नहीं खेलो। अरे बुझत नहीं खेलो उला का से का को दिए राते भर में बताओ हई 9 कटवा 12 कटवा 24 कटवा सब कटवा दी। सब कटवा के राते रात दौड़ियो करवाएम अब भूसो रखवा देम खोप में। ते चिंता मत कर, आवत ये ट्रैक्टर रोकवाओ ना ते खाली जातनी हम बाजार पर से भेजतनी एगो ट्रैक्टर। ठीक आवत नहीं हम ट्रैक्टर लेके। जा हां जा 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 भैया जा। तब भैया देखे तनी प्रणाम देख लेनी तनी से आग लगनी तो पूरा लग गईले। रौरे लोग बताई औ चिहुट ना भेटाइल लख नानू आ उ बुधन काका के लइका बा ओकनी के काहे के आवे सो ओकनी के तो सब बाहरे बारन सो इनकरा कुछ मालूम रहेला। तनी से झूठ बोलनी तनी से आग लगनी पूरा लग गईले। आ उहे तनी प्यार से कहती ए भैया तनी कटवा दो ना ट्रैक्टर से तो कहते हैं ते काहे के बारिश रे नबीनमा सब तोरा का पड़े जाई जो ते काट धो ए दवा दी है। आ देख लेनी तनी से इज्जत के बात आइल तो केंगा टनाक टनाक सब कटाई ट्रैक्टर से। तो ठीक बा भैया प्रणाम जा तनी अभी जनो खोजे के बा। सर भैया के प्रणाम। हम प्रणाम मनोहर बा। चौहान और यहाँ भाई छोट भाई नवीन राज चौहान। भैया हमने के वीडियो कैसा लागल थे प्लीज कमेंट बॉक्स में लिख के बताएं लो। और वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करी लो और शेयर कर लो खूब। अजय भैया हमने के चैनल पे नया बाटे प्लीज भैया चैनल के सब्सक्राइब कर लेवे और बगल में जो घंटा बटन बाटे ओकरा के दबा ली ये खातिर ताकि हमने के अगला वीडियो जो भी आवे ताकि ओकर नोटिफिकेशन हर वालों के मिल सके। ठीक बा आगे बात करी नवीन से और ज्यादा से ज्यादा शेयर करी और का कहें और का कहीं कहला कि पैसा ना बचावे के होखे तक कटवाएला काम मशीन से घामा मुआला से कोनो फायदा बाटे। समय बदल गई कहिया ले हंसुआ सड़ेतात रही हैं लेकिन दमो तो मिली। कथी के दम मिली दिन जिम में चल जाला काम भाई 1 घंटा ठीक बा ना। अब बाकी काम मशीन से कैसे नायका छुकारवा से होई ना बूढ़ा बूढ़ लोग मुँह पार लागी ना। तो भैया हमार मेहनत करे के और जैसे पार लगे वैसे कही जाओ ठीक बा ना। ऐसे तो हमनी के का कही जब बहुत कट ले बाई सब गहूँ में कोनो झूठ बात नहीं खे सत्य बाटे। समय के अनुसार इंसान बदलेला और समय बदलेला। तो का जाने कैसे कटाई नवीन तो एगो लहरा लगाई दिले साँचो देखत नहीं रात रात कटा मत जाओ।
ट्रैक्टरवा कहीं ना हां तब कटाई कह देले बानी कह देल बरनु तो हम जाके मना कहते ना भैया कटिए हाथे। देखला भैया हम छोड़ छाड़ देते ना तरीके हम जाते अच्छा ना ना बाबू हमारी हंसुआ फेंको मत। ई पता बा दादा पर दादा के पहचान हटे। हई हाँ ई दादा पर दादा के पहचान है। यही से दादा पर दादा पता बा बीघा के बीघा कटले बा। आई तू हंसुआ फेंकत तारा ये हंसुआ के प्रणाम बा उ खुरपियों के प्रणाम बा जहाँ से पहले दादा लोग घास गढ़त रहे। हमनियो कर ले भाई इसमें कोई नया बात नहीं है ठीक बा ना। तो भैया सही प्यार बनेलो दुलार बनेलो यही गाँव के प्यार हटे यही गाँव के माटी हटे। अच्छा लागत बा खेत में मतलब कि सुगंध आवेला भैया हमार गजब मतलब लागेला। अभी नहीं खियावत तो कोनो झाड़ा फिर ले होई ओनु गड़बड़ी चलत बाटे बिहार में। हाँ तो शौचालय के ऊपर बनल बाटे एगो ना मनबे तले भोजपुरिया एगो में चहल बाटे वीडियो के देखब जा शौचालय के ऊपर बनल बाटे। खेत में शौच गइल ठीक नहीं के ना देखिए खुशबू कम बदबू ज्यादा पाए तो शौच करना मना है भाई खुले में ठीक ना। कैसे जानते बनी बाबा जी के ठुल्लू 10 दिन पिछवाड़ा में काम गड़बड़ा। हाँ तो शौच बाहर नहीं जाइएगा आपस में शौचालय बनाइए सरकारी ओर से योजना बढ़ले बटे। और रहल बात गेहूं के तो जैसे मर्जी वैसे कटवाई लो प्यार बटे ठीक बा नु। अंत में जा जत का कहला ना बेन भुला गइले लगत तो बा हमरा याद बा गीता पढ़ी चाहे कुरान पढ़ी चाहे पढ़ी नमाज लेकिन एक बार प्यार से बोल दी भैया जय भोजपुरिया जय जय भोजपुरिया समाज। ठीक बा प्रणाम ऐसा ही प्यार बने भैया हम।